देखे वाला सुने वाला के गोर छू के प्रणाम कर रहल बानी। हमार नाम रवि सिंह बा और रउरा देख रहल बानी 08 रवि सिंह। तो सरनेम के साथ अगर सिंह जुड़ल बा और हम भोजपुरी में बोलते हैं तो ये मत समझ लें कि हम पवन सिनेमा के प्रमोट करे वाला नहीं, ना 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 प्रमोट करे ना। हम ये बात कहे वाले बानी कि अगर बंगाली बांग्ला बोले में ना शर्मालन सन, तमिल जौन बालन सन, तेलुगु मलयालम तमिल बोले में ना शर्मालन सन, यहाँ तक कि अंग्रेज जौन बारन सन अंग्रेजी बोले में ना शर्मालन सन, पंजाबी बोले में ना शर्मालन सन, तो हम भोजपुरी काहे शर्माई? हम बिहारी होके भोजपुरी बोले में काहे शर्माई? और यही से हम एगो अनाउंसमेंट करे वाला आइल बानी कि भोजपुरी में ही अब वीडियो आई, चाहे कुछ भी हो जाए भोजपुरी में ही वीडियो बनाएं, चाहे हमारे वीडियो व्यू आओ चाहे न आओ। कैसे कि हमार काम बा, एगो बिहारी के काम बा कि अपन भाषा अपन बोली के प्रमोट करल वर्ल्ड में, इंडिया में, जहाँ भी जाता। काहे से कि अगर हम शर्मा जमाज बोले से तो काल हमारा भाषा के हमारा बोली के प्रमोट करी, के सपोर्ट करी, के बोली कि हाँ तू ठीक बा, तहार भाषा ठीक बा, लोग कैसे जानी? उहे बात बा। आज कहे से कि डेवलप बारन जन सब तमिल बारन जन साउथ वाला जे भी बा देख ले वो अपना भाषा पर गर्व बा उकनी के। हमनी का बा कि हमनी अगर कहीं अगर जाते नहीं सन तो हमनी अपना अगर भोजपुरी में बोल देनी सन तो हमनी के अगर इंसल्ट फील होला कि अरे साला भोजपुरी में हम कैसे बोल देनी, भोजपुरी में बोल देनी। उ का समझी कि हम साला इतना पढ़ल लिखल भोजपुरी में कैसे बोल देनी, हमरा तो हिंदी बोले के चाहिए, हमरा तो इंग्लिश बोले के चाहिए। ना ना, अगर रउरा असली बिहारी बानी तो रउरा भोजपुरी भी सुने के पड़ी और सुने के चाही। और भोजपुरी में कोई बोलता तो ओकरा के सम्मान देवे के चाही। ई ना कि भोजपुरी बोलता तो गवार हुई, भोजपुरी बोलता तो ओकरा पढ़ल लिखल नहीं है, भोजपुरी बोलता तो ओकरा कुछ पता नहीं है। ना ना, ऐसा कुछ नहीं है। अगर भोजपुरी बोलता तो रउरो भोजपुरी के भोजपुरी में जवाब दी। काहे ना रउरा इंग्लिश आवत हो गए, हिंदी आवत हो, फारसी आवत हो गए, कोनो लैंग्वेज आवत हो गए, रउरा भोजपुरी में अगर कोई बोलता तो भोजपुरी में बोली। और ओकरा बाद देखी भोजपुरी के उन्नति, ओकरा बादे न भोजपुरी में कुछ अश्लीलता से लेके कुछ जौन भी बा उ समाप्त हुई। कहे से कि रउरा सम्मान देम भोजपुरी के तब न जी। आज कहता नहीं कि भोजपुरी में अश्लीलता बा, लोग अश्लील फैलावता और रउरा भोजपुरी के सम्मान नहीं के करत। रउरा भोजपुरी में बोलत नहीं कहीं ना। कहे से कि रउरा अगर यहाँ से चल देनी सूट बूट में पहन लेनी तो रउरा अंग्रेज हो गई नहीं। रउरा अंग्रेजी बोले आवे के चाहिए, रउरा हिंदी आवे के चाहिए। अगर दोसर कोई से बोलता नहीं तो कहे कि ना एकरा तो भोजपुरी बोले आवते नहीं खे, एकरा तो इंग्लिश बोले आवते नहीं खे। अगर ये भोजपुरी बोलता यही तो ई साला ई गवार बा, एकरा कुछ नहीं खियावत। तो ऐसा ना होके के चाहिए। अगर ऐसा होता तो रउरा समझ ली कि रउरा अपना आप के शर्मिंदा महसूस करता नहीं, भोजपुरी के रउरा सम्मान नहीं करत। काहे से कि रउरा भोजपुरी बोलत नहीं खी। और रउरा अगर भोजपुरी बोलत नहीं खी तो रउरा अधिकार नहीं खे कि रउरा भोजपुरी पर सवाल उठाई कि भोजपुरी पर अश्लीलता से फैलावल जाता, भोजपुरी के कोई सम्मान नहीं खे करत। रउरा खुद सम्मान नहीं करत तो लोग के काहे कहेम? रउरा अगर भोजपुरी बोले में शर्मा होता, भोजपुरी सुने में शर्मा होता तो एकर मतलब बा कि रउरा भोजपुरी के कुछ समझते नहीं खी, रउरा बोली के कुछ समझते नहीं खी। अगर रउरा अपना बोली पर दम बानू, अपना दम भरोसा बा तो जरूर अगला बोली के भाषा के सम्मान करी। और आज ना कल जरूर देख ले रउरा पूरा भोजपुरी में देख लेम रउरा बॉलीवुड में जौन भी टॉप मूवी रहल बा भोजपुरी लैंग्वेज के ही दम पे मूवी रहल बा। जैसे नदिया के पार, जैसे पीके में भोजपुरी ही भाषा के प्रयोग कैल बा। वही से मूवी भी बहुत 200 करोड़ के प्लस कमाई कैलक। और बहुत सारा भाषा देखे तो भोजपुरी से ही बा। ये से भोजपुरी बोले में शर्माई मत, भोजपुरी सुने में शर्माई मत। कैसे कि रउरा अगर शर्मा जाए तो दूसरा भी इज्जत ना करी, ई बात गारंटी बा। तो अगर वीडियो अच्छा लागल हो तो जय हिंद। और वीडियो अच्छा लागल हो तो सब्सक्राइब कर ली और लाइक जरूर कर ली। कैसे कि ऐसा वीडियो रउरा आवत रही।